सुणो के? सुणो है? ओ। खेत में कोनी जाणा? यार, आसंग कोनी आज तो मेरी। आसंग तो कोनी, वा तो मन्ने भी दिखे है, पर किमे दवाई पाणी ले ले, टिक्का टाक्का लुआ ले, तन्ने बेरा है। ताई ने देख लिया ना कि इब लग सुत्या है, जाण ने कलेश कर देगी। अरे, ऊपर भी बुला राख्या मन्ने। मखा भाई एक बार आइए, चलण की भी हिम्मत कोनी, चक्कर आवे है। मन्ने बेरा है, गर्मी का टाइम सै यो, ठीक है, भल्या भल्या ने चक्कर आ जे। यार, बेरा कोनी, इस तरह नू नीचे ने देखण लाग जाऊं या फिर ऊपर ने ना, सब किमे घूमता दिखे है। सिर में गर्मी हो रही है और किमे कोनी। अरे, वो माइग्रेन आली कोनी, मेरे तो वा भी लग रही है। तो वा भी दवाई सामने कितने दिन हो गए, दिखा आ रे करके। हैं? दिखाणा पड़ेगा। एक बार तो उठ कर ना नहा ले, थोड़ा सिर में पाणी पड़ेगा ना, किमे आराम सा हो जाएगा। और नहीं तो डांगरां ने ले जा जोहड़ पे। यार, इब्बे मेरे किमे बस की बात कोनी, इब्बे ना जाया जा मेरे पे। मैं तो जमा कह के राजी कोनी, फिर के करूं? वो देख लेगी ना, फिर घर में खड़्या दंगल मचावेगी। तो ये फिर माँ तै के कहा जागा, नू बता। कोई बात कोनी, माँ की तो आदत सै, कह लेगी। आदत तो के, आदत तो जमा लाचार सै। किसे टाइम नू भी देखणा चाहिए कि इंसान के कोई दुख तकलीफ भी हो जाया करे, पर उसने तो अपणा काम ही काम दिखे है। अरे तू भी माँ के गेली पड़ी रहेगी, के दिक्कत सै तेरे? मेरे तो किमे दिक्कत कोनी, देख्या नी माँ का चमचा आया, माँ। एक तो तू है ना, फालतू ना बोल्या कर। मैं के फालतू बोलगी? बताइए एक बार, एक बात बताऊं, जितना तू माँ का हेजवा बण रहा है, माँ तने किमे भी ना समझती। तेरे धोरे तो है ना, यही बात रही जा है। तेरे तै कितना समझा ल्यूं, पर तू माने कोनी, है ना? हाँ। वो कहा करे, कुत्ता की पूंछ है ना, चाहे उसने पाइप में दे ल्यो, लेणे के ने वा काढ्या पाछे रहणी बांगी है। सही सै, ये मुहावरे दिए। एक बात बताऊं, जितनी मैं खेरी हूँ ना इस ढूंढ में, जै हर एक सी कोई लुगाई हो ना, सांझ पहली छोड़ के भाज जे सारे तमाचे ने। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, इस घर ने जिस तरह चल रहा है ना, नुए चलण दिए। तेरे ले पैतरे ना जमाइए। मेरे ले पैतरे तो जमाए ना, ठीक है, सब ने कर करके देण लाग रही हूँ जी, माँ वो ए सुणा दे है। ठीक सै, कोई किमे कोनी सुणावे, अपणा काम तै काम राख्या कर, कपिल धोरे फोन करूँ। जा, बणा ले किमे रोटी राटी। 24 घंटे नू ए लाल ताती होई रहेगी। हेलो। माँ। हाँ, हो ली रोटी? होण लाग रही सूं, खा ले ताती ताती। घाल दे मेरे। मन्ने कहूं थी, दो परांठे बणा दे नी। परांठे? हाँ। बेटी, देखूं तो अच्छे कोनी हो। और ले खाओगी तो बणा दूंगी। एक भाई खा लेगा, एक मैं खा लूंगी। उस पर बिजली पड़े सै खाण ने, खा लेगा वो वैसी रोटी धरी। माँ, किसी बात करे तू? सारी हाण क्यूं छो में आई रहवे? छो में आण की बात सै, हैं? मेरा गिटण गिटण का सै? माँ, काम भी करे वो। के काम करे सै? का के है वो? तो के काम करे सै? सारी उम्र होगी, म्हारी छाती फूकण लाग रहा है। वे आप तो मर गए, उसके माँ बाप म्हारी छाती पर छड़ेवा छोड़ गए। माँ, सारी हाण न्यू ना कह्या कर। जे उसके माँ बाप मर गए जड़े थारे किमे हो जांदा, के मन्ने रोटी ना देवे रे वे? रहण दे, इतना हेज ना दिखाया करे। जितना तू उसने चाहो है ना, वो ना चाहंदा, निरभाग सै वो। कौन कहवे? मैं कहण लाग रही, अच्छी ढाल जाणू हूँ। न्यू बता, रोटी खा ली भाई ने? रोटियां जोगा इब्बे काम ना करया सै उसने, खा लेगा, घणा टाइम पड़ा सै। ठीक है, तो फिर मैं भी कोनी खांदी, वो खावेगा नी, जदे खाऊंगी। क्यों? क्यों? उसका के सै? मन्ने बेरा है, तू उसने रोटी ना देगी, मैं उस खातर ले जाऊंगी पहले रोटी। ये टिप्पण आड़े धर दे, तन्ने खाणी सै, खा ले, उस खातर नहीं ले जाणी है इब्बे। काम करण दे, खा के रोटी सो जाएगा, ले, शाम ताई ना उठे फिर वो। फिर माँ न्यू तो देख ले, कितना काम करे वो। कितना काम करे सै? क्या नीचे टूट के बेबे? हैं? ओड़ जोड़ न्यू ना करे यो। पाल्या पोस्या न्यू ए कोनी, काम खातर ए। माँ, तू उसके गेले यो व्यवहार करे, क्यों तेरा जामेड़ा बेटा कोनी नी, जद करगे, खुद का बेटा होर जद भी न्यू करे के। आए, ये बात कड़े तै आगी तने, हैं? तेरे दिमाग में सारी बात वो ए गेरे सै, मन्ने बेरा सै। माँ, वो किमे कोनी कहंदा, बेचारा कुछ भी कोनी बोले, मन्ने दया आवे उसके कानी देख देख के। रहण दे इतनी दयावान बणन ने, सुणगी? और कोई जरूरत नहीं सै, उसके धोरे भी नहीं फटकणी चाहिए बस। किसी बात करे, मेरा भाई है वो, और कौन है मेरा? भाई हो है माँ का जावड़ा, ठीक सै? और वो मन्ने ना जाम रख्या। फिर के बात होगी माँ? तू नी यो दुपांत करना छोड़ दे, मेरे में अर उसमें कोई फर्क कोनी। फर्क सै, मन्ने पूछ के देख, तू तो मन्ने जाम राखी सै, मेरी बेटी सै, वो कोनी मेरा। ठीक है। अरे यार, उसकी मेर आई जाएगी, रोटी खा ले। ठीक सै तो। खाणी रोटी, वो आ जा नी, जब बता दिए। के बता दे? घी धर, इसमें घी धर के रोटी खा ले। कोनी खांदी, जितने उसके घाल के नी देगी नी, इतने मैं भी कोनी खांदी। ए, गिटले का कोनी भर रहा वो। देखी छोरी ने भी के पा रहा सै, और पा तो इसने के रहा है, वो टिंगर सै बिघन की जड़। आण दे आज उसने, मैं बताऊंगी। ले भाई, गाँव जाइए तेरे ले जी। भला हो तेरा। बाबू। हाँ। के ढंग है यो? ठीक सै, रंगा के। हद होगी। पर एक बात तो सै, शर्म तो ना रह रही है। बहू बेटिया का घर है, नू कोनी के वारी सबेरी किस टाइम पड़ना है, कुकर आणा है, ढूंढ में है। फिर पीऊँ तो मैं सूं, बहू बेटिया ने घाल के दूं मैं? एक टाल कर दी वो पीने की। वे तो कड़े ही नहीं पींदे, पर इतनी अक्कल ले ल्यो, हैं? थम तो पी के नू पड़दे गिरदे हांडो, के थारा बेटा मुंह भी लावे है के? मैं पड़दे गिरदे हांडू? हैं? गाड़ी छोड़न आऊं देख। हाँ, गाड़ी छोड़न आई सै, ये गाड़ी आले हो रहे हैं निर्भाग। इन्हें बेरा है। यार, ये यार हमारे। ये यार तो लेके बैठ जाया करा बाबू, ठीक है? आए, यार है। बाबू, सारी दुनिया ज्ञान सै, कदी नहीं सोच दियो इसको नशा हो रहा है। तो मैं कद कहूँ थमने ज्ञान कोनी? पर तो भाषण देने की जरूरत कोनी, इतनी पी उधर जे रोटी डाल, रोटी। चलो। तू चल, मैं आऊँ। बाय। आ होगी उसकी तो बाबू गुड बाय, चाल। फिर भी नहीं सोचा, घर ही आउड़न बाय कोन कही। और मन्ने नू लागे है, किसे दिन ने मन्ने इन पर गया के घर जाकर खड़दू कर आना पड़ेगा। इनके घर क्यां ने भी तो बेरा पटे, अक औरां के क्यूकर ढूंढ उजाड़िया करे। आज ये आड़े ठा ठा के न गाड़ी ने, है, बेरा है, सुसरे में अक्कल तो सै कोनी, घर तै दारू पियाओगा, गाल खाओगा तो यो खाओगा। भाई। हाँ चंपा। के बात? न्यू किस तरह मरया मरया बोले? तबीयत ठीक कोन दिखे तेरी तो। ना, ठीक सै, इब तो आराम है, पहला कोनी था आराम। के हो गया था भाई? चक्कर आते भाई। क्यों? गर्मी ज्यादा है नी, जद करके। तेरे तो बुखार हो रही है। कोई दिक्कत कोनी, इब नू है, दवाई ली थी और हो जाएगा आराम। देख भाई, मन्ने बेरा है, तन्ने माँ सारी हाण कहे जावे नी, तू उन बातां का बुरा माने। तू किसी बावली बात करण लाग रही है, ताई किम्मे कोनी कहंदी मेरे ते। भाई, तन्ने अच्छी ढाल जानू मैं, मैं ना समझूंगी तन्ने, तो और कौन समझेगा? देख, उसकी तो आदत है, इस कान ते सुनिया कर, इसमें कर काढ़ दिया कर। तो फिर मन्ने के कही है, अर बड्डी है माँ, किमे कह भी देगी तो बता मेरे के। मन्ने बेरा है, न्यू सारी हाण कलेश उसने नहीं करना चाहिए। फिर के करूं, बतेरी समझाऊं, मानदी कोनी वा। क्यों दुपांत रखे, की करके मानेगी, बेरा नहीं। रहने दे तू, एक तो तेरी भाभी कही है जा है, ये तो नू माँ तो जा रही है बाहर ने। फिर तू पीछे क्यों लखावे है? माँ भीतर है के? तेरे लिए भाभी और आ जाएगी ना, वा नू कहेगी, मैं भी यही बात समझाए जाऊं। फिर तू सही कह। भाभी की ज्यादा दिमाग नहीं लड़ाओ। भाभी भी सही कहवे, मैं भी सही कहूँ। देख, कितना माड़ा होंदा जा तू, टेम पर रोटी खा लिया कर। जे तेरी हिम्मत ना है ना रसोई में जाने की, तो मन्ने कह दिया कर, मैं अपने आप लिया दूंगी। बावली, इतनी नहीं सोचा करे किमे कोनी, और कितना मरता मैं। देख भाई, आज तो मरण की बात कह दी है, दोबारा इसी बात ना करिए। एक ही तो मेरा भाई है। जिसकी इतनी अच्छी लाडो हो, तो बता, भाई के किम्मे कोनी हो फिर, ठीक है? भाई, देख, मन्ने बेरा है, तेरा ज्यादा तकलीफ है, तू भीतर आराम कर ले। कोई भी काम है नी, तो मन्ने बता दे, मैं कर आऊंगी। माँ ने बेरा भी कोनी पटेगा। खेत में जाना है, वो पौध नहीं लगवानी है, तो उन तै बता दूंगा मैं, बाकी तो काम उनने करना है भैया ने। जिस तन्ने चक्कर आ गया, उड़े तै कौन ले आवेगा? देख, ये मैंने दवाई ले ली, इब किम्मे कोनी हो मेरे। मैं भी चलूंगी, चल। किसी बावली बात करने लाग रही है। क्यों? मैं जा म्हारे घर की इज्जत सै तू, ठीक है? अर तू रे बस ये घर का ही काम कर लिया कर, और तन्ने किम्मे काम कोनी, अर एक अपनी पढ़ाई पे ध्यान दिया कर। घर का काम भाभी कर लिया, मैं तेरे गेला चालूंगी तो चालूंगी। क्यों चालेगी? जब मन्ने कही है ना, सारा काम अपना आप देख लूंगा। जा। तन्ने खा ली थी के रोटी? मैंने तो खा ली, पाणी पींदा रहिए टाइम टाइम पर। हाँ, ठीक है। निरभाग आदमी, सत्यानाशी का पेड़ है। आके देख क्यूकर सो गया। कौन सा? कौन सा? के बात, भूल गया है? तू ही सही है। ना, और कोई भी सै के तेरी जिंदगी में? बता दिए, के बेरा ये खाडे भी खोद आया हो तो तसल्ली सै तेरी। अरे बेहूदी लुगाई, दारू के बारे में कह सकै कि मैं भी किसके गेली पीऊं था। फालतू, तन्ने बेरा ना, इज्जतदार आदमी, गलत काम नहीं करूंगा। ओ इज्जतदार आदमी, देख राखी सै कितने इज्जत के झंडे फहरावां सै। Our new बता दे, तू इस गाम में किते लिकड़न जोगी छोड़ेगा कोनी मन्ने। एक तो तू और एक वो टिंगर, दोनों एक से सो, नाश की जड़। तन्ने लिकड़न जोगी? तू गाम की कौन सी गाल में लिकड़ जा? तन्ने कोई बोलणिया सै? बोलणिया? मन्ने तो लोग उलाहने दे सै। तू नू बता, उनकी रामफल की बाई क्यां तै तोड़ के आया है, हैं? उसने 70 सुनाई सै मेरे ताई। वो साला गाल के बीच में खड़ी कर गया। इब तू नू बता, हम गाड़ी में आवां तो पीगी, हटाई कोन, पों पों करी गए। हम सुसरी ने गाड़ी तै हटा दी। वो बाई के रुपये देने पड़ गए तो रे। क्यों? या सारी दारू उतर जाएगी, 1 मिनट लगेगी। हमने पूछ के खड़ी करी थी, गाल म्हारी। गाल थारी, गाल पंचायती सै, तेरे बाप की कोनी है। दादा लाई जमीन दे। दादा लाई आला आया। पंचायत के डंड में तू भाषण देण लागी, तन्ने कोन सोची आदमी भूखा रोटी को ले। परांठे ल्याऊं तेरे खातर घाल के नै। काम तो इसे करे है, तन्ने तो वा कर राखी सै, बोले काणी दादी लासी घालिए, तेरे लखण चाहिए सै जणू तन्ने दूध घाल दूं। अरे ओ, शकल तो भूंडी है, बात अच्छी करी कर, मेरी बात सुन, फालतू नहीं बोल जाएगी। सौदर पूरे गाम में मेरी, और जो न्यू बेरा पड़ गया, इसको लुगाई में पड़ा है, के इज्जत रह जाएगी मेरी? हो। चार आदमियां में बैठ के क्यूकर पीऊंगा मैं, बता। बात करेगा ना बेबे, चार आदमियां में बैठ के पीण की, हैं? एक आधी बात तो सुथरी कर लिया करे, सुधर जा, बुढ़ापा आ गया तो। पुराने विचारां के आदमी, हाँ, राजा महाराजा रजवाड़े हो गए, सब शौकीन थे इन चीजां के। तन्ने के बेरा, थारी मांगी लासी पीवड़ी है। अच्छा, मेरी मांगी लासी पीवड़ी सै। हाँ। और तू, तेरे ढाल किसे के धोरै न्यू गिलास लेके तो कोनी बैठदी, किसे के जूठे गिलास में किमे पींदे तो कोनी। मेरी बात सुन, भाईचारा में कोई छुआछूत नहीं होया करे। मांगी किसे की पी कोन, प्या लाई दियो। रहण दे ना, ये उलाहने जाए ताण लाग रही सै, घणा धर्मात्मा बन गया। धन्ने, आग तन्ने लगा रखी ढूंढ के। रोटी ले दूं? रोटी ल्या, रोटियां के काम ना कर रखे तन्ने। तू फालतू दिमाग खराब मत कर, नींद आ जाएगी ना, भूखा सो जा मैं। जा। फिर एक दिन में के मर रहा सै? और दूसरी बात, उनकै जाके ये रामफल हर का, दोबारा जा उसकी लुगाई ने मैं टोक दी ना, तो मेरे तै बुरी ना जाण दिए बस। वो तेरी गलती है, उसकी लुगाई टोके, उसका मार कान तले। मैं आप देख लियो, मैं बैठा। मैं क्यों जाऊं? तन्ने तो है मेरे 24 घंटे यो नशा तो तेरा उतरना नहीं, ना किसे भाईचारा के बारे में सोचना। मन्ने है ना, बैठना उठना भी सै और किसे का जाना आना भी सै। तेरी पैड़ी चाल पड़ी ना, उधर सब किमे खत्म हो जाएगा। भाई भूई कोनी हो किसे के, इनका नाश जागा, पीवै दायत कोनी है, धन गेली ले जाएंगे, कट्ठे करके नहीं मरेंगे। किस भी न किस भी साजर भी न किस भी कुत्ता का बाजा हुआ, तेरे गेल हो रही सै, तेरे बरगा तो हो जा तो ठीक है, और जो सही राह चालना आपका ढूंढ बसा रखा, वे गलत हो गए सारे। पीण लायक जा तो मन्ने बाहर हांडण की के जरूरत है, दो भाई घर ही बैठ के कोन पी। भाभी। हाँ। क्यों तगाजम बाज रही है? बैठ जा दो घड़ी। के तगाजम बाज रही हूँ? बूंद आण हो रही थी, मैं सोची ऊपर छत तै तार लिया। बूंदा का तो रोज का ही काम है, ठीक है, थोड़ी देर बरसेगा, फिर बंद हो जाएगा। पर न्यू उमस सी करके छोड़ दे है, और के बरसने में बरसे। बता। एक बात कहूँ के? हाँ। एक सूट तेरा लिया और एक मेरा लिया, अर सिमवा ले। कोई बात कोनी, फिर सिमवा लेंगे, अपने के पता ब्याह आ रहा है। किसी बात करे भाभी, रक्षाबंधन आण आली है। ओहो, रक्षाबंधन के तो इबे 15 दिन पड़े हैं। अर कोई बात कोनी, सूट भी ले आवांगे, सिमावा भी गे। तो टेम तो लागेगा ल्याण में, सिमवाण में, तुरंत तो कोन सिम के देवे। तो वे तेरा तो लेणा एक सूट है, तेरा इबकल सिमा समाया ल्या देंगे। सिमा सिमाया? और के, तेरा भाई भी कहवै था, न्यू लै इबकल तो चंपा का सिमा समाया सूट ल्यावांगे। फिर मेरा मेरा क्यों कहवै भाभी, तेरा कोन लेणा के? ओहो, मन्ने के करणा है, इबकल मैं घरां तो जाऊं कोनी। क्यां तै कोनी जावे? ए, मेरे ताऊ मर रहा है चंपा, और ईब लगे ना 6 महीना करी है, तो अच्छा सा ना लगे ना। भाभी, वो तो बुड्ढा था। हाँ, था तो बुड्ढा। फिर? पर ठीक है, त्योहार कोनी मना सको, सूट तो पहर सके है। ना, ना, फिर भी अच्छा सा ना लगे ना। ठीक है, तू नहीं पहरदी तो मैं भी कोनी पहरदी। ए भगवान, जाणा तो मन्ने है कोनी। ठीक। उरे तो पहर लिए। चल ठीक सै, उरे पहर लूंगी। हाँ। बस। अरे एक बात और भाभी, मेरा भाई नी सारी हाण उदास सा रहे है, उसका ध्यान रख्या कर नी। मेरी बात तो मानदा कोनी वो, ना टेम पर रोटी खावे। के ध्यान रखना? एक बात बताऊं, इसके मुंह कानी देखूं मैं, भतेरा लू बळे है, के कोनी करण लाग रहा इस घर खातर, हैं? इन्हें तो वाए बात सै, बस नू सोच लिया, मेरी तो या ए माँ, या ए बाप है, घर में काले बळद की ढाल कमाण लाग रहा है। और वाए बात है, करदे करदे जिद इंसान की वैल्यू ना हो ना, तो वो इंसान भीतर तै टूट जाया करे। भाभी, के बात होगी? माँ इसे विचारां की है, किमे कह दे तो अणसुणी कर दिया करो। जरूरी थोड़ी है तम दिल पर लेके जाओगे। मैं तो कोई बात दिल पर ना लेती, पर इंसान है ना, वो कह्या करे, कोई टाइम इसा हुआ है कि जमा छिक ले है, और वो काम तेरे भाई गैल हो रहा है, सुणी भी जा है, करी भी जा है। मैं तो कहूँ हूँ के तो सुणे ही मत, एक दिन कह के अच्छा भुंडा ही हो ले, और जे तने सुणन की बाने पड़ रही है, एक में तो सुण ले और एक में तो काढ दे। भाभी, मेरा भाई जितनी ओट रहा नी, इतनी कोई कोनी ओट सकदा। मानू माँ की गलती है, मैं तो भतेरी समझाऊं, एक भी कोनी सुणदी। अर बाबू क्याएं करम का कोनी, पी के मूत पड़्या रहवै सब दिन। घर में किमे चाले जाओ, किमे करे जाओ, कोई ना सुणे। फिर के कर सकां हां, बाबू की तो बाण सै, अर कहवां भी तो किसके आगे कहवां। कोई बात कोनी, 100 साल में तो कुरड़ी की भी बावड़ है, कदे तो म्हारे भी दिन अच्छे आवेंगे। भाभी, मैं री थारे गेल, कोई बात कोनी। देख, मिल के चालांगे नी तो सारा काम ठीक हो जाएगा। या तो अरे और है भी कौन? माँ बाबू के बाद तम इस घर का ध्यान रखोगे। ध्यान रखने की तो बात न्यू है भाई, माँ बाप बने रहो, हैं, माँ बाप हुआ बिना के है। और रहगी बात माँ की, माँ का दिमाग इसा है, कोई बात कोनी, कदे तो अक्कल आवेगी। या बात कहना चाहूँ थी, माँ का दिमाग इसा है, थोड़ी देर में गुस्सा में हो जाए, थोड़ी देर में जमा नरम हो जाए। अच्छा चाल, इब एक काम कर, मेरे लत्ते तरवा ल्या। चाल भाभी, मैं भी ठाली ए पड़ी थी। ए टिंगर, कड़ै मर गया? हाँ माँ। ओ माँ को बच्चा, नू बता, ये डंगर कसाई के खूंटे खड़े, के बात है? उन्हें घाम ना लगे के? तो माँ, मैं भूल गया था, अर इब बांध आऊंगा। भूल गया था? तू रोटी खाणी कोनी भूलता किसी टाइम, हैं? माँ। खाण ना तो धड़ी पक्का चाहिए, सांझ ना पीण ना दूध चाहिए, एक एक मंगाई ना रांडी रंडोए ना। माँ, तन्ने बेरा है कि मेरी आसंग कोनी, बस आँख लाग रही थी। हाँ, आसंग कोनी, गोली लग गई तेरे आसंग ने, हैं? और गोली पड़ी थी एक, वा ले ले रे, काम तो करना पड़ेगा, न्यू सोया तो काम ना चाले। ठीक है माँ, फिर काम ना मैं कड़ै नाटू हूँ। नाटे भी कोनी, करे भी कोनी, हैं? तेरे माँ बाप तो मर गए, पर म्हारी छाती पर सदा का छलेवा छोड़ गए। ठीक है माँ, इब बांध आऊंगा मैं। इब बांध आऊंगा, इब तो मैं फूक आई उन्ने। एक बात बता, मन्ने मेरे माँ बाप तो कोन देखे, थाम ये ताने क्यां तै मारया करो, मैं तो थामने अपनी माँ मानू हूँ। रहण दे माँ माननिया, इसी माँ माने ना तो सवेरे उठ के लग काम के, सेवा करे, सात घड़ी पाँ बोचे। माँ, तू ये बात बता मन्ने, के कमी छोड़ दी मन्ने? के क्या कोनी मानता थारा, नू बताओ ना। अक ममता किमे कह थारे ते? ले, नू बता, या बंदड़ी पत्ते पढ़ावै के तने ये, हैं? अक न्यू बोलिए। माँ, वा तो बेचारी किमे कहंदी भी कोनी। ओए होए, वा तो बेचारी हरामी। माणस मारा। माँ, या बात कड़ा कहण लाग रहा हूँ मैं तेरे ते। तो एक जोटा हो गया, तने जबान लड़ाण लाग रहा। गलती होगी माँ मेरे पे। गलती होगी तेरे पे। मेरी बात सुन ले, खेत में चल्या जाइए। ठीक है माँ। अर वो बाड़ी में नोला काढ ले, वो डोड घास खड़्या सै, पड़ोसियां की बाड़ी गई सी नगर नगर बदल लाग रही सै, पर ना, इसने तो कोई मतलब है कोनी। माँ, मन्ने सतीश तै कह राखी है, वो कह था अक भाई मैं मजदूर भेज दूंगा। क्यों मजदूर लगाओगा? तो तेरा क्या बनेगा? मजदूर तो हम ही लगा लेंदे, फिर तू क्या खातर इस ढूंढ में? लिकड़ क्यों ना जांदा फिर किते, के मर जा? माँ, इसे बोल क्यां तै बोलण लाग रही है तू? कोई अपनी औलाद नै न्यू बोल्या करे के? मैं तो छिक री सूं तेरे तै। और इसा औलाद है, मन्ने ना जाम राख्या तू। ठीक है माँ, कोई बात कोनी। सै माँ। खेत में जाऊँ मैं। वो बंदड़ी ने भी ले जा रे, एकला लिकड़ लिया। वा घरां खा के रोट पड़ी रहेगी साबत दिन। खा खा के फूलते हाँ दोनों जने। चंपा, तेरी माँ कड़ै जा रही बेटी? बाबू, मेरी माँ तो पड़ोस में जा रही है। पड़ोस में के दाणे मांगदी हांडै वा? अर वो राहुल? खेत में गया। कोई कोनी? कोई कोनी बाबू। बेटा, तेरे धोरै किमे पीसे पड़े तो दे ना। पीसे? मन्ने कौन देवा था बाबू? किसी बात करे, कदे दिए तने 5-10 रुपये? फिर भी न्यू कोई सामान समून ल्याओ, बचोड़े धरे हों तेरे धोरै। 1 रुपया भी कोनी बाबू। अब फिर तने देने का फायदा भी के है? तने जाके दारू है तो पीनी है। अच्छा, बाबू आली दारू दिखे सै यार, थारे ऊपर ये खर्चे लगाओ, ये दिखे ही कोनी। मेरे ले पीसे तो पीसे ही कोनी यार, थारे ले पीसे पीसे। बाबू, तम मेरे ऊपर खर्चा लगाओ, खर्चा लगावा नी, उस बात का तो तमने भी बेरा और मन्ने भी बेरा है, कौन लावे। छोरी, फालतू ना बोले, सारा बेरा मन्ने। बाबू, ऊंचा बोलण तै सच्चाई कोन दबे। सच्चाई न के सच्चाई दबगी? के कहना चाहो सै? घरी वो ही कमावे सै के वैसे? हाँ, वो ही कमावे, उसे का कारण यो घर चलण लाग रहा है। अच्छा, आज वो दो आने कमाण लाग गया तो उसका कारण दिखे सै। रे यो बाबू वाला कोन दिखा, सारी उम्र मेरा फर्ज निभाया सै, पाल पोस के ओड ओड कर दिए, न्यू ही करे होंगे, बुढ़ापा में म्हारा भी किमे सहारा बने। फिर सहारा तो वो बन रहा है, तम समझो तो कोनी, के ही कोनी करदा राहुल, सारी हाण तम अर माँ उसका पीछे पड़े रहे हो, कदे समझे है वो? पीछे पड़न न कुण के कह सै, अर माँ बाप हों, किमे तो कहे ही करें सै, जब न कहवे तो औलाद बिगड़दी हाणी बार को लागे। वो किमे कोन बिगड़ा बाबू, तम थारा फर्ज ना भूल गए, फिर वो आपका फर्ज निभाण लाग रहे है। इस बात ने इबे समझ ल्यो। अच्छा, ईब दो बात कह दी तो तमने कावड़ी सुना सै, हम ही ओड कोड कर दिए, कदे किमे कोन कही, वा दिखे कोनी। बस रहण दे बाबू, तन्ने तो पीण तै सिवा कोई काम दिखदा ही कोनी। इस दारू ने छोड़ दे, घर संभाल ले अच्छी तरियां। ज्ञान देण की तो जरूरत कोनी, यो थोड़ा ध्यान किताबां में लगा ली कर, तेरा पढ़ ले, तेरे का नाम ना दे ली ना, फिर बेकाम का ज्ञान भी क्यों बांटे? हाँ, बस तन्ने रपिये मिल जो और कुछ ना। मैं रपिये ले रही हूँ अर तो अच्छी लागू अर के होएगा, पढ़ाई कर लियो नी मेरी। ये तो भाई की मेहरबानी है जो किताब लिया के दे दे, मेरी पढ़ाई करवाण लाग रहे। नी बाबू, तेरे भरोसे तो पढ़ ली मैं। ए, उरै आ, लाट साहबणी। हाँ, माँ की बच्ची। कड़े जा रही थी, हैं? मैं तो वो अड़ंगा गेरण गई थी। दो फार्म, हैं? एक का तो हांडना पूरा कोनी हो और दूसरा का सोना पूरा कोनी हो। के करके छोड़ोगे, न्यू बता दो ना मने। माँ, कहंदे साथ तो सारा काम आगा आगा कर दिया हाँ, फिर भी तम सारी हाण न्यू क्यां तै खाऊ पाड़ू रहा करो। जो मैं न्यू खाऊ पाड़ू ना रखूं ना, तो थम इस ढूंढ का आग लगा दो, कसर ए ना छोड़ो। आग तो लग जा, जब मेरे कहे का हो तो, यो ही कोनी किसे दिन का। निन्ने के देखण लाग रही? कोई छोड़न छाड़न आया था, उसने देखण लाग रही सै। किसी बात करो हो, किसे टाइम तो सीधे बोल लिया करो। छोड़ के आण का के मतलब है? तो निन्ने देखण लाग रही सै, मेरे कान देख के बात करे। हद होगी, थारे गैल तो कोई माथा मारणिया होवे। अच्छा, माथा मारणिया भी मेरे गेला हो, हैं? थारे लिए कमी कोन दिखे? क्यों? कमी ना माम घर तै बाहर गेर के आवां हाँ के? तो दोपहर में डक डक करके हांडण लाग रही, हैं? काम करके न फटकार के सोवे आराम तै, पर ना। सो जा तो जक। आखिर इनकी तो नींद ए कोनी पूरी होंदी, किमे काम धंधे सिर लिकड़ जा तो दिक्कत है। इब नू बता दो, थम चाहो के हो? मैं तो किम्मे कोन चाहती, टेम हो सोण का भी, खाण पीण का भी, हांडण का भी। हाँ, तो सोण का भी कोई टेम हुआ है? या बात म्हारे पे दोवां पे लागू नहीं होनी चाहिए। घर में माणस और भी है, ठीक है? माणस और सै तो के कहना चाहो है? मैं लेट रही थी तो बेफालतू लेट रही थी, हैं? काम सिर कौन लिट्या करे, लिटना भी इनका तो काम हो गया। चाय की घूंट बना ले। अरे छम छम करदी हांडै दोफर में। हाँ, मैं बताऊंगी। भाई, जै चंपा मेरी ना हुई ना, तो उसनै होण किसे और की भी ना दूं मैं। भाई, गात डाट ले, ठंडा करके खा ले। अरे भाई, लाश से बिछा दूंगा, लाश से, जै मेरी ना हुई। कर। और राम राम। राम राम, के जिक्र हो रहा है? जिक्र तेरा हो रहा था वो। मेरा? मेरा के जिक्र हो गया? तम बैठ आड़ै। ना, मैं खड़्या ही ठीक सूं। कै दिन हो गए, किन्नै रहो? के रहूं हूँ, एक तो घरी पहली जूत बजा गया हूँ, इब तन्नै सारे भाषण द्यो। समाई, ठंडा कालजा कर तन्नै। ठंडा कालजा क्यूकर करे रे? तू न्यू बता, म्हारै जामोड़ी हमनै ही ज्ञान दे सै, काल की छोरी। बाबू, तू तो बेवड़ा हो गया, फलाण हो गया, टाबर ब्याहण आळे हो गए, सिवासण होगी छोरी, तू ध्यान ए कोनी करे घर कानी। सारे ज्ञान बांटे हैं। मेरी बात सुन, शीशी पिए कै दिन हो गए, मिली कड़े? अरे, रात का खोपड़ा पाटा, सवेरे को मिली न, सांझी पी थी। खोपड़ा के पाटा है, दो पार्टी है री थी, पीसे हमें लाणिये थे, आच्छे पत्ते बाजर है, पूरा भिन्ना आना तो कोनी गोज में, पार्टियां का के सिर में मारूं, गोज काम करे जिद्दे बात बने। मेरी बात सुन ताऊ, तै खोपड़ा तो घर तै खराब करके आवा, इसी के समस्या हो रही है? समस्या भाई, पीसे मांगे थे, वो आज एक बार थोड़े पीसे दे दे ना, एक पौटा मार लो ना, फिर तो मैं किसे कन मांगण जोगा हो जा, बिना पिए ये पीसे भी कोन मांगे जा। या तो बेरा ताऊ, बिना पिए तेरा दिमाग कोन चलता, तन्नै पीसे वाली जरूरत होगी। हाँ। पीसे हम दे देंगे ताऊ, किसी बात कर रहा तू। इतना है, जब तू ताऊ पर मेहरबान हो तो पीसा न के ताऊ चाटेगा, भाज की ठेके मत बोतल लिया। बोतल भी ले रखी है, चीज सारी ले रखी है, तक को एक बार सुना। अच्छा, फिर पर हो तो तू अड़सी। मैं बैठाऊं तो था तन्नै, बैठता तो कोन। अरे के करूं तो मैं मखा। हाँ, इस पे बैठ जाता हूँ भाई। हाँ, ठीक से हूँ तो। ये बे ले आएगा धरी हाट दा कौन मैं उरे गली में के तो सारे खाली कालजे बैठण में भी तो जी कोन करे, तैं तो कह दी मैं क्यूकर हाँ भर ल्यूं। कड़े फिर काट दे। तो मेरे बात में कितने के पीसे हैं जरूरत सै? पीसे तो हूँ उतने कम। देते का? सै किमे ब्योंत और? ब्योंत तो है, बता कितने चाहिए? अरे बता दी नाम के होता, कितने दे दे, अपना तो सारे हजम सैं। फिर देख लिए, फिर मुकरिए ना। मुकरना क्या, चाह क्या की भरी इसमें? हाँ, तो के बेरा क्या ही भरनी पड़ जे, पहले बोतल नहीं खोल। मेरी बात सुन, तामी दारू की भी साधोगे, पीसा की साधोगे, तो तामी कहोगे, वो काम मैं कर दूंगा, फिर मैं क्यों गेल ना हटूंगा, फिर के फायदा ताऊ का? देख, गेल ना भी को हटते फिर। ठीक सै फिर। ठीक है, समझ गया? समझ गया नहीं? थोड़ा सीळा करके खा ले, वो तो ताऊ हमें और कोई बतलावा थे, तै ना चिंता कर, पीसे वाली बात होगी। पीसे की तो गोजी भरा की मन्ना रिस ने। कल चिक के पत्ते बाजे है, अतरी बाट देखी गई। नू बाजी आओ थी। कल पीसे तो कोन थे, मन्नै बेरा सै, मेरा करम साथ दे कोनी कदे भी। क्यों, कदे घटिया प्लेयर था, वो दिन मेरे कन पीसे कोन पावा, मेरे कन पीसे हो, वो दिन मेरे भी काके टकरे हो, मेरे ले ली जा। कोई बात नहीं। नशा में हो रहा है के ताऊ? अरे बिना पिए नशा हो गया के? कोई टोपा घालोगे जितना है? घालेंगे। टोपा घाल देंगे। पैसे दे दे पहले ताऊ तै। अरे दे देंगे, एक में भीतर में तो पैसे तड़े बैठे सां के भाज की जावां। जा किमे खाण का लिया पहले तू, कदे सुक्की ली बैठे हो। ला रे देख, तो पहले खाण का लिया, मैं बतलाऊं तेरा ताऊ को। यो किसका था? नुए मिल जे है ताऊ, तन्ने बेरा कोनी, अपना धंधा ही था। एक बात है, तू तो इसा पीपल तले बैठण दा गया, इतने तो पूछा पड़वाड़िए कोन, भी कोन सा, जितने तेरे का नाम हो रहे। पीपल में बहुत शक्ति हो ताऊ। तेरे तो रुपये दिए थे, दे देने वे। तू जा। पहला मेरी लाडो खाओगी। पहले तू। कोई ना। लक्ष्मी माता सै तू। बुआर बिहारी बतावे। इबे तो काका और कानी है। आ जाएगी भाई उरे वे भी थोड़ी देर में। वो हो जाएंगे, अपनी अपनी छोरी बंधवा ली है ना। ना, बुआ और भी आवेंगी। के करण लाग रही हो? माँ, राखी बांधी है। तो किसने कही थी इसका राखी बांधण की है? हैं? ये बात माँ। इन रुपया की भूखी सब, हैं? माँ, पागल हो रही है के तू? मैं पागल कोन्या हो रही। फिर तू जरूर पागल हो रही सै। माँ, तन्ने न्यू बेरा है, आज रक्षाबंधन है अर आज भी तू किमे किमे बोलण लाग रही है। सही बोल रही हूँ। आज चुप हो जा बस। हो रही हूँ चुप, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, ना बैठा कर इनके धोरे। क्या होता है, ये चिप है के? 12 महीने का त्योहार है, क्यों कलेश करण लाग रहे हो? के बात होगी? राखी ए तो बांधी होगी। माँ। तो राखी ए तो कोनी बांधनी थी। माँ। भाइयां के बांध्या करें। फिर यो भाई कोन्या इसका? और के, मेरा दुश्मन है के? एक तो मेरा भाई है, एक भाभी है, उसे खातर। के उसे खातर? क्यों बोले जावे तू? सही बोलूं मैं। और तू आड़े खड़े खड़े सुणन लाग रहा, हैं? लिकड़ क्यों ना जांदा? माँ। छोड़ दे मेरा पैंडा। मेरे भाई ने किमे कहने की जरूरत कोनी है। चुप रह तू। इसके खातर स्यामी बोलने लाग रही सै। स्यामी कोनी बोलदी। और दिन किमे कह लिए जी, बस आज का दिन पूरा टिकण दे, कुछ नहीं बोलेगी तू। क्यों? चेपी ला लूं मैं मेरे मुंह कै? ला ले बेशक। तेरे या एक कड्डी जबान हो रही ना, इनकी वजह तै ये फूंक भरी जा है, जाणो इन्हें अच्छी ढाल। किमे कोनी कहंदे, देख इनने सांस भी कोनी काढ्या। मेरा भाई तो किमे बोल्या भी कोनी। ए रहण दे, यो इनका दिखावा सा सारा, समझूं मैं, और तू ना समझती इस बात ने। माँ, बस करो इब। भाई। भाई कोन्या मरा वो, कित्ते कोन्या जा। माँ, भतेरी होली। के भतेरी? के बोलण लाग रहे हो त्योहार के दिन? मानू हूँ, जन्म ना दे राख्या तमने, पर इतना आडा बोलण का हक भी ना दे राख्या किसे ने, ठीक सै? के आडा बोलगी? के आडा बोलगी? इसने मार के तन्ने के मिल जाएगा माँ? न्यू बता दे। चंपा, रहण दे, कोई जरूरत कोनी। आजा भीतर ने। अब बरड़ा ले जा। देख, इस तरह लेके गई है छोरी ने। लड़ाई में जाम राखी सै। टेंशन मत लो, हमने माँ बताऊंगी। सारी गड्डी कच्ची। लको ना दिख गए मन्ने, पूरा ले। दिखण ना के, कोई किसे की चोरी कर रखी है? तो सै क्या के रुपये, नू बता पहले। ऊपर रोड कानी अपनी खत्ती वाला प्लाट कोन था, उसमें वही गाम गोबर गेरा था, बेच दिया। प्लाट बेच दिया? और के? और पूछी भी कोनी घर ने? पूछण की के जरूरत है? बेदिमाग की, तड़के वो रोड में आ जा यार, पूरा सरकार कब्जा कर ले रे बेकाम में। ले फिर रुपये उरां दे, प्लाट के सैं तो। रुपया का तेरा के काम है? क्यों? मेरा देश मांगा सा, के बेरा किस किस कन लेगी, कड़े दारू पी रखी है, कड़े ताश तूसां की उधार सै। मैं मेरे लिए खर्चे पाड़ूं, तन्ने दूं? तो प्लाट सै ना घर का था, ठीक सै? अरे घर का दारू तेरा बाप ले रखा था। म्हारा दादा लाई था। चंपा कित सै? चंपा तो प्लाट में जा रही सै, के बात होगी? प्लाट में कोन जा रही, उसने ने कोई जबरदस्ती गाड़ी में बिठा के लेके गए हैं। उस गाड़ी का नंबर भी याद है ताई मेरे। गाड़ी में? हाँ, इब। जबरदस्ती कौन ले जा था? मन्ने तो न्यू कहती, मैं मेरी सहेली सहेली आऊंगी, उनके गेली जाऊंगी, कोचिंग काचिंग पकड़े। मन्ने इब देखी है थोड़ी देर पहले ताऊ। वो तो प्लाट का नाम लेके गई थी, सहेलियां का तो कोई जिक्र है ना था। मन्ने राह में मिली, मन्ने न्यू कहती कोचिंग लेण जावां के, कोई बात करण की कह थी कि मेरे इतन बेरा इसी समझ में कोनी आवे पढ़ाई आली तो। उरां देखिए एक बारी। क्यों उरन देखण ने मुंह सूंघ ले चाहिए, मैं के पी रहा सूं? पी तै कोनी रहा, फिर मन्ने तो किमे और ए रोला लागे सै। ताई, कदे देर हो जा, चाल आपां पुलिस में रिपोर्ट कटा के आवांगे। और उस गाड़ी का नंबर मन्ने ध्यान तै देख्या था, याद है मेरे। अच्छा, तो बेटा फिर ढील क्यां की है, चाल चालांगे। चल। बावली हो रही सै के तू, फोन फान करके मैं पूछ लूंगा। जा ए छोरी, तू तेरे काम कर ले। ठीक सै ताई, पूछ लियो तम। पढ़ाई में ध्यान रखिए करो, बेकाम की बातां में ध्यान नहीं रखेंगे। वा गाड़ी में कुण किसका चढ़ गई, कुण कड़े गया यार। तो या बेकाम की बात सै। अरे तो तू न्यू बता, ई छोरी के आप आली पढ़ाई के दो अक्षर याद कर रहे, और या बात इसके दाऊ याद सै के नंबर देखे सै नंबर के, के बेरा कड़े थाना में ले जाके पीसे देख लिया तो पीसे लागण ना रहा हो जाएगा बेकाम का। पुलिस वाले किसी के कोनी होंदे। तो फिर या झूठ क्यां तै बोले थी, हैं? इसने के लेणा बता? तू न्यू बता, अपनी छोरी के आज गई सै, कितने साल हो गए, बाहर कोचिंगां में आ जा, पढ़न आ जा एकली, इसते भी बावली सै के? बावली तो कोनी वा, फिर इतनी स्याणी भी ना सै। फिर मन्ने तो है ना, टेंशन ना लिए। जी सा घबरावै किमे। तेरा पीसा देख के घबरा गया होगा। देखी कई दिन हो गए तन्ने पीसे, दे दूंगा थोड़े बहुत बचेंगे जी तो। डिगदा ना पीसा खातर, वो भी तेरा डिग्गी जा पियक्कड़े। उस छोरी का बेरा पाड़ ले। पहली मैं किसी की उधार धर आऊं, फिर देखां। ए भगवान, औलाद की सोच कोनी, पहली उधारियां की सोच हो रही सै तन्ने। अरे तो इतना बाट भी तो देखदी होगी, के बेरा आ जावा। मन्ने उरे धक्के खुआ देगी, सारा दोपहर हांडी जाइयो। दारू खातर ना डक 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 सारा हांड्या होगा दूसरा गाम ताईं भी। जै छोरी का किमे हो गया ना, तो सोच लिए फिर, तन्ने भी जगह नहीं ढूंढ में। क्यों मैं चढ़ा के आया सूं? सब किमे अड़ियो दड़ियो बुढ़ली पे पड़ियो, मेरा के खोट सै? ओहो, अब तू बाप सै कसाई सै। सै कसाई सै। सारे पीसे गिणो रे, कड़े दिमाग खराब कर दिया। ये छोरी ने भी बाहर लाए ढूंढ पाओ उसके, कड़े नजर गाड़ी देखी जा सके। इस बाइक का कुछ कोन्या हो। के हो गया? मन्ने पूछण लाग रहा तू, हैं? इस ढूंढ में के होण लाग रहा है? बेरा तन्ने? माँ, ये मन्ने के कर दिया इसा? तन्ने इब किमे ना करया। करण का टेम तो ईब सै। तू बड़ा बेबे बेबे कहंदा हांड्या करे ना छोरी ने। हाँ, फिर? फिर के? उसने तेरे राखी बांधी? हाँ, राखी तो बांधी है माँ। हाँ, तो उसने या राखी बांध के ना अपना फर्ज निभा दिया। और ई फर्ज निभाण की बारी है तेरी। जब समझूंगी तन्ने तू उसका भाई है। तो फिर जब मेरी बेटी ने आड़े सही सलामत लेके आवेगा तू। तो फिर चंपा तो उरे है माँ। माँ, उरे है। जो बात है वो खुल के बताओ ना। खुल के क्या बताऊं? कड़े गई चंपा, नू बता मेरे ते। छोरी घर नै कोनी। वा पूजा कहने लाग रही थी, कोई उसने गाड़ी में बिठा ले गया। अरे तू किसा भाई है? वा पूजा चाचा भीम वाली छोरी? हाँ। फिर वा सै कड़े पूजा? गई वा तो आपके घर ने, ना भेज दी पैकर ने अपने घर ने, जा तू, हम टोह ल्यांगे। और वो छोरी इब तक ना आली है। ठीक सै माँ, तू चिंता ना कर, मैं पूजा बेबे ने लेके अर मैं पूछूं हूँ। ठीक सै। के पूछे है? मेरी बात सुन ले, इस ढूंढ में आओगा ने तो मेरी बेटी ने साथ लेके, ना भूल जाइए कि यो घर तेरा सै, मन्ने शकल नहीं दिखाओगे। ठीक सै माँ, ये तो मैं चंपा ने लेके आऊंगा। बेरा ना, मेरी बेटी कड़े होगी, कड़े ले गए होंगे उसने। और जै आज मेरी बेटी का किमे हो गया ना, तो मैं भी ना जीऊंगी। मैं चाहे कितनी ही कठोर हो, पर अपनी औलाद आगे तो माँ हार ए जाया करे। हे भगवान, मेरी बेटी जड़े भी हो ना, बस। जल्दी आ जाओ। रुक जा, ये रुक जा। दिखावे तो आड़े ही है। चलो। उरे है, बस 1 मिनट का रास्ता। आ जाओ। भाई। कित जा है? जाण द्यो मने। भीतर बैठी रह चुपचाप। भाई, मेरा करोगे के ना मैं? एक तो भाई ना कह मेरे तो बार बार। क्यों? इसे समझा। अरे दिखे बिजली के तार, ला दूंगा इब इसका। हाथ जोड़ू मैं, तेरे पैर पकड़ू भाई। पैर ना पकड़े, बैठी रह। समझा रे, भाई भाई कहने लग। समझा रहा क्या है? तो और क्या लगे तू भाई है क्यों इतना? बार बार भाई ना कह। इस बीमारी का किमे न किमे हल काढ। हल के काढ? भाई। भाभी। कौन है तू? कौन है भाई? पकड़ के ले आए। कौन रीत गयो? उसका भाई हूँ मैं। उसका किसका? इसका। इसका। तू तो कह था इसका भाई कोनी। अरे मन्ने भी कोनी बेरा था। हैं? के करूँ देता हूँ? तेरा बाप क्या कर लेगा इसने? तेरा बाप ने बेच राखे हैं एक तो। आराम से। लाख रुपए दे राखे हैं इसके। लाख रुपये? ठीक सै, थामने जेल में पकड़ाऊंगा ना, अपना आप बेरा पाट जाएगा। चलो मेरे गेली। भाई, ममता। के है वो? अरे चलो। देख लेंगे इसकी, डट जे। हाँ। चुप हो जा चंपा। उतर गई के तेरी दारू? उतर रही सै, मैं कद पी थी, काल पी कोनी। हे भगवान, किमे होश में सै के भी, हैं? तड़के ही के ना पैर खुसड़ा कोनी पड़्या सै। पैर खुसड़ा कोनी पड़्या सै? हाँ, तो पर तन्ने क्यों बेरा हो? 24 घंटे दारू दारू चाहिए तन्ने तो। और तू आ गया, मन्ने तेरे तै न्यू कही थी, इस घर में आवन है तो मेरी बेटी ने लेके आइए, मुंह उठा के फिर आ गया। किन्ने जा रहा था यो? कड़े भेज रख्या? के रामलीला है तेरी? रामलीला भी मेरी है। अरे किसा माणस है तू? हैं? तेरी बेटी घर ना कोनी, तन्ने सोचा कोन्या? कोई सहेली सहेली धोरै जा रही होगी, आ जाएगी। ताऊ, मन्नै थारे तै एक बात पूछणी। चंपा कड़ै गई है? मन्नै के बेरा बेटा? थमनै कोनी बेरा? ना। चंपा, बेटा। यहाँ की बेटी तो ऊं चिंता करवा राखी सारा घर का। तू कित चली गई थी? मेरा तो जी ए लिकड़ गया था जमा ए। और तू रोवै क्यों है? ताई, मेरे ताऊ पे पूछ नै, चंपा क्यों रोवे है? कोई बात नहीं, तू जा। ताऊ पे? ताई, तू एक काम कर, तेरी बेटी आ गई है, इब उसने अपनी छाती के लगा के राखी है। ममता, एक काम कर, अपना बैग उठा ले। आपां इस घर में कोनी रहां। भाई, इसी बात करे, आज तेरे कारण इस घर में आई हूँ। नी मैं किस घर का मुंह दोबारा देखूं यार। चुप, कोई बात कोनी। इसके कारण? हाँ माँ, तन्ने न्यू बेरा को। भाई, बस चुप रह, आज बोलण दे मन्ने। ए, तो कही ना। ना, आज मैं कह के रहूंगी। के कह के रहेगी? के हो गया इसा? इसने सब दिन सुणाया करती नी तू, तेरा बेटा कोनी माने नी, यो ही ले आया मन्ने वापिस। इसने आपका आदमी बतावे तू, इसी ने तो मैं बेच दी दारू खातर। के कहण लाग रही सै? सही कहण लाग रही हूँ माँ, यो बाप कहण का लायक कोनी। शर्म आनी चाहिए तने। तू तू ही न्यू कहंदी, छोरी बोझ हो रही सै, ब्याहण आली हो रही सै, ब्याहणी तो थी ये। देख ले। तो ब्याहणी थी, कसाई, बेचणी ना थी। घाली थी मैं, बेची क्यां थी? किमे तो शर्म कर ले। नीच आदमी तो सुणे थे, फिर तेरे तै तले तले जो अपनी बेटी ने बेच गया। छी, इंसान कहवाण के भी लायक कोना तू तो। माँ। तू, राहुल, राहुल, बेटा, देख, मन्ने माफ कर दे, मन्ने नू ना बेरा था। और बेरा के, मैं तो रिश्ता ने समझाया ना करती, सारी हाण नू सोचा करती, बस तो हमने पाल पोस के नुए बड़ा करया है कि म्हारे घर में काम कर सके। हाँ, माँ। यो तेरा एहसान म्हारे ऊपर सदा खातर रहेगा कि तन्ने पाल दिए, पलोस दिए, बराबर के कर दिए। माँ, जड़े जड़े तन्ने जरूरत पड़ेगी, ओड़े ओड़े हम तेरे खातर जरूर खड़े पावांगे। अर चंपा, जड़े तक तेरे भाई भाभी की जरूरत होगी, तू एक बार रुक्का मार दी, तेरे भाई भाभी खड़े पाऊंगी। पर ये इस घर में नहीं रह सकती। तू के बोलण लाग रही है? तू मन्ने छोड़ के जावेगी? अर माँ ने देख ले, अक्ल लागी माँ के। ममता। माँ माफी मांगण लाग रही। और के चाहिए था हमने? चंपा। आज तक बात राजी खुशी सारे इस घर में रहेंगे। जे लिकड़ेगा नी तो यो ना बेटा, मैं इस माया का चक्कर में, दारू का चक्कर में अंधा हो गया था, तो हमें घर छोड़ के ना जाओ। मेरी गलती सै बेटा, मैं हाथ जोड़ू हूँ। हैं? अटकी कोन करूँ मैं। गलती कब है इसने? हैं? अरे जो आपके जामेड़िया ने बेच दे, जिसने आपकी जामेड़ी बेटी का मोल लगा दिया, वो माणस गलती बतावे इसने, हैं? बेटी, जब बेटी ने ब्याह थ्या के सासरा घाल दे ना एक टाइम, और सासरा वाले किमे कह दे। नशा इसी चीज हो बेटी, उसको रहण दे आदमी ने, अपना पराया और अच्छा बुरा किमे कोन सूझे फिर। देख लिया माँ। तो वा चीज होवे है, जब सासरा आले दो बात कह दे ना, अगले की जाके घेटी पकड़ ले, अक म्हारी बेटी दी कह किस तरह दिया। अरे यो माणस है जिसने कसाइया के हाथ अपनी बेटी दे दी। चल। ना बेटा। भाई। तुम किते नहीं जाओगे, मन्ने छोड़ के मत जाइयो। मेरे पे जो गलती होगी ना, उसकी मैं माफी मांगू। और आज पाछे मैं कदे थारे भाण भाइयां में कदे फर्क कोन्या करूं। माँ। ताई कितनी कहण लाग रही है, कर दे माफ। मैं तेरे तो सिर्फ एक ही बात पूछना चाहूँ हूँ, तू नू बता, तेरा इस बेटा ने कमी की छोड़ दी थी जो तन्ने मेरे के लिए सलूक करे? बेटा। मन्ने ना हमेशा तेरे ती माँ का दर्जा दिया, पर तन्ने अपना बेटा कदे नहीं माना मैं। अगर मैं इस घर पे था ना, तो मेरी लाडो के कारण। देख, तू सारी उम्र नू तरस्या कि मन्ने कोई बेटा कहण आली। हाँ भाई। अरे देख, आज ताई तन्ने आपे बेटा कहण लाग रही। आज के बाद या ताई कोनी, तेरी भी माँ है। मैं तेरी माँ हूँ। एक बार मन्ने माँ कह के बोल बेटा। माँ, आज इसने तो माँ ही कही थी सारी, पर तन्ने बेटा कोनी कहा यो। बस।